जय कुँड़ुख़, जय धर्मे। अच्छा, होरमर बरअनर की ख़ीरी तेंगनर, अपन अपन लेख लिखचर की ख़ीरी तेंगनर, लेकिन एंग्है गे ख़ीरी मल्ला, एन्देरगे मल्ला, इदिन तेंगनन, एन गूगल नू उराँव फोक टेल्स सर्च नना लिक्कन। नम्है जे फोक टेल्स रई, जे आगे ता पच्चो पचगिर तेंगा लियर, पुरखर तेंगा लियर, कोनो गूगल नू कोनो आर्टिकल दिम मल्ला, मने कुँड़ुख़ फोक टेल्स। तो दोसरा दोसरा मने जाइतर ही फोक टेल्स गुट्ठी अइय्या ख़क्खरई, लेकिन नम्है कुँड़ुख़ ही मल्ला। इदिन एन KLSI head office नू सजेशन मने पेश नन्नर, ई संबंध नू नाम एन्दरा नना ओंगदर, अगर नाम, मने हेड ऑफिस गने नमन मिलनर की नम्है कहानी गुट्ठी जे रई इदिन। गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट 91 तिकिम संविधान आदेश 9 मंजकी रई। एरा बेद्दोर ले एन अक्कुन मल्ला धरचका, लेकिन एंग्है बसा नू रई, इसन ओन्दरका रअदन, निंग्की बे सक्री उर्मी चीज ओन्दरका रअदन, बिना प्रूफ ही मल कछनखरोर। नमा गे राजी चिच्चर, आंगे राजी चिच्चका नू और कत्था रई कि ख़ल्ल उखड़ी खतियान नीम एन्दरा अख़दर, खतियान नू एन्दरा रई, खतियान का मेंदर बहुत आलर खतियान नू एरा, खतियान नू एन्दरा एन्दरा रई, खतियान नू एन्दरा एन्दरा रई, खतियान नू एन्दरा एन्दरा मल ईरकादर। छोटा नागपुर सेटलमेंट लिखकी रई, पहला डेब्बा कोड़ा नू मइय्याँ तरा रई। एरके पढ़चका लिखचका आलर गे कभी मल एरदर, सिर्फ एसटी सर्टिफिकेट ओथरा गे बाँसी ठुड़ी तो ओथरोर की एसन दरकारी असन एदोर पढ़ा। डेब्बा कोड़ा नू रई, छोटा नागपुर सेटलमेंट, सेटलमेंट मीन्स फाइनल मंजकी केरकी रई। अन्नु किया रले, अनि द ग्राम या मौजा रई का मला? मौजा ही नंबर रई का मला? आ नंबर इकला हूँ बदली मल मनो। तेकर अन्नु और मुन्धारे काले थाना नंबर रई का मला? थाना नंबर झारखंड ने नंजर, थाना नंबर का ही आदमी होगा, उसी को जमीन बिक्री होगा। आर एका थाना नंबर बअनर, are disciplinary थाना, प्रशासनिक थाना, रेवेन्यू थाना मला, रेवेन्यू थाना नू नेहू बाहरी तर कोरा पोलनर। जब तक आ पद्दियर अड्डा मा चिओर राँची नू निंदियर केरा, एन्देरगे नाम खन्न मिंखकत आंगे आर कोरचर। रेवेन्यू थाना नंबर कभी मा बदलारी और डिसिप्लिनरी थाना का शेड्यूल्ड एरिया नू मन्ना दिकी मल्ला। एन्देरगे नमा गे राजी चिच्चर, 92 ती, 91 ती राजी चिच्चर, राजी चिच्चर नाम एकासे राजी ननोत आर ही एरना मल्ला, नमा गे एरना रई। आंगे आर ही आसानी खतम मंजा केरा, आंगे जितना राँची नू ख़ल्ल गुट्ठी ट्रांसफर मंजकी रई, अक्कुन एन्देरगे धीरे धीरे एकालनर। आर गे खबर मंजा केरा कि ईर अख़नर, एकअम कोड़ा तरा अख़नर, एकअम कोड़ा तरा, चाहे मुंडर, चाहे तो टाना भगतर, चाहे तो और नीकिम अख़नर। आंगे अक्कुन ख़ल्ल ही ज्यादा नगड़ी गुट्ठी नू एरा लगदर, एरा अन्नु खतियान नू एन्दरा लिखरकी रई, नेका पावर ही। अन्नु पालकी पाँचवीं अनुसूची ही पैराग्राफ 2, दुए ठू पढ़ोर अन्नु बुझरोर, ओन्टे पैराग्राफ 6 ती बुझरना रई, नमा गे राजी चिच्चर, एकदम चिच्चर, ओना ख़द्दन बेंजका ख़ोख़ा और एड़पा नू तोड़नर की कुके ख़द्दन बेंजनर। एकसाने मनी का। नमा गे गोट्टा राजी चिच्चकनर, नमा छोटा नागपुर जितना शेड्यूल्ड एरिया रई, पैराग्राफ 6 ती चिच्चकनर, अन्नु ओन्टा एहनु अधिकार मल्ला, एन्देरगे पाँचवीं अनुसूची पैराग्राफ 6 नू रई, इस अनुसूची के उपबंध के अधीन किसी राज्य की कार्यपालिका शक्ति का विस्तार उसके अनुसूचित क्षेत्रों पर है। है और होगा नू फरक रई। है मने अक्कुन हूँ रई। और जब एका उल्ला लिखचर 26 नवंबर 1949 नू ख़ने होगा लिखरकी रई। एका उल्ला 26 जनवरी 1950 ती मंजा ख़ने है लिखरकी रई। Subject to the provision of this schedule, the executive power of the state extends to the schedule area therein, तेकसरा नू नीम इज्जा मल एरो, कटी कम चल। गूगल नू अपलोड नन्ना चाहिए। और दूसरा सजेशन रई कि KLSA आगे हूँ बाचकदन वेबसाइट खोला गे गूगल नू, लेकिन अक्कुन गूटी, अक्कुन ई तो हन्नी युग, इलेक्ट्रॉनिक युग, मीडिया युग रई, तो मीडिया युग नू वेबसाइट गुट्ठी जे रई, इंटरनेट गुट्ठी रई, इदी ही यूटिलाइज नन्ना रई नमा गे। और एम कोलकाता ता KLSA Kolkata चैप्टर ही एम्है ओन्टा व्हाट्सएप ग्रुप रई। ई व्हाट्सएप ग्रुप ही थ्रू ती एम मैसेज गुट्ठी इंटर एक्सचेंज नन्दम, एम्है मीटिंग ही नोटिस गुट्ठी नन्दम। अन्नेम एन KLSA head office हूँ बअदन। आद हूँ ओन्टा, अगर हूँ ओन्टा व्हाट्सएप ग्रुप कमआ नेकन, और व्हाट्सएप ग्रुप ती नम्है जेतना चैप्टर रई ऑल इंडिया नू, चैप्टर ओनरिन जोड़ोर, अइय्यर मेंबरिन जोड़ोर, होले हेड ऑफिस एन्देर नन्ना ली, मल नन्ना ली, अदिन नाम अख़ोत, का हेड ऑफिस नम्है जे जो भी नोटिस गुट्ठी चिअना रई, ई व्हाट्सएप के माध्यम ती चिआ ओंगोत। तो एंग्है इदिन रई सजेशन टू हेड ऑफिस, और तो खीरी एंग्है ते मखरा तो अदिन अदिगे ठीक रई। धन्यवाद।